हाँ। तू आज इतनी जल्दी स्कूल से कैसे आ गया? तेरी छुट्टी तो 2 बजे होती है। भाभी। और आज तो 3-4 बजे होने वाली है। मेरी बात सुनो। हाँ। स्कूल से जल्दी इसलिए आ गया। किस लिए? क्योंकि आज 31 तारीख है। अच्छा। अध्यापक जी ने हाफ डे से छुट्टी कर दी है मेरी। छुट्टी कर दी तेरी? हाँ। तो छुट्टी कर दी, तुझे महलों में क्या काम था जो तू सिर्फ मेरे पास सबसे पहले आया है छुट्टी के बाद में? मैं तेरे पास पहले नहीं आया भाभी। तो? मैं कई दिनों से तेरे कमरे से निकल के जाता हूँ, मुझे एक मर्द की आवाज सुनाई देती है। मर्द की आवाज? और आज भी ऐसे ही तेरे कमरे के अंदर से जा रहा था बाहर से। ओ विक्रमा! मेरी बात सुनो। तेरा दिमाग तो ठीक है? मेरा दिमाग बिल्कुल ठीक है। ठीक नहीं है। मुझे ये बताओ। क्या बताऊं? आपके कमरे के अंदर कौन था? मेरे कमरे के अंदर? हाँ। मैं थी और मेरी दासी थी। दासी थी? और क्या? अरे भाभी, दासी की आवाज तो मुझे पता है कैसे बोले। उसका गला बैठ गया है। गला नहीं बैठा, गला अभी मैं उसे थोड़ी देर पहले मिला हूँ, ठीक है? तू कुछ कहना चाहता है? मैं बहुत कुछ कहना चाहता हूँ। कह अपनी बात। सुनेगी मेरी बात? कह दे। सुन मेरी बात। कह। और ये पिंगला विक्रम, सुन मेरी बात। मुझे एक बात बता। हाँ। मैं तो तुझे पढ़ने के लिए भेजती हूँ। पढ़ने ही तो जाता हूँ। लेकिन तू गाना कहाँ से सीख रहा है? अमित गुरु जी के पास 1 घंटा चलता है मेरा। अच्छा। हाँ। सुना। सुन मेरी बात। कह दे। और ये पिंगला भाभी, एक बार बोल। बोल तो रही हूँ। हो कौन तेरी सेज पे चढ़्या? कोई नहीं था। और ये पिंगला भाभी, एक बार बोल, कौन तेरी सेज पे चढ़्या? पिंगला भाभी, एक बार बोल, कौन तेरी सेज पे चढ़्या? ओ खामखा का विक्रम तेरे, हाँ। खामखा का विक्रम तेरे में सा बड़्या। पिंगला भाभी, एक बार बोल, कौन तेरी सेज पे चढ़्या? पिंगला भाभी, एक बार बोल, कौन तेरी सेज पे चढ़्या? कौन आया तेरे महल में? मैं काबो तेरी दहल में। कौन सोया, कौन सोया रे, कौन सोया तेरी गैल में? थी बांधी, थी बांधी, थी बांधी मेरी टहल में। थी बांधी मेरी टहल में। बिन ढोली अज रंग महल में। क्या? बिन ढोली अज रंग महल में। डाका सा पड़्या। पिंगला भाभी, एक बार बोल, कौन तेरी सेज पे चढ़्या? ओ पिंगला भाभी, एक बार बोल, कौन तेरी सेज पे चढ़्या? ओ चूड़ी, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगी। ओ चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। तेरे बगैर साजन, तेरे बगैर साजन, सावन मजा न देगा। चूड़ी, ओ चूड़ी, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। ओ चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। और विक्रमा, कह दे भाभी। जो तू बोल रहा है, हाँ। तुझे कुछ पता है मैं बोल क्या रहा हूँ? मैं बिल्कुल ठीक बोल रहा हूँ। तू बिल्कुल गलत बोल रहा है। जो मैंने अपने कानों से सुना है, मैं वो कह रहा हूँ आपसे। क्यों जी, ये सही कह रहा है? था मेरे पास में कोई? नहीं था ना? इनको क्या पता, कमरे से तो मैं निकल रहा था, ये थोड़ी निकल रहे थे। ना था ना जी कोई भी। देख ले। इनको नहीं पता। तू एक बात बता, इधर आ। हाँ। तू मेरे कमरे के बाहर कर क्या रहा था? मैं आपको पहले ही बता चुका हूँ, मैं आपके कमरे से होकर निकल रहा था अपने घर के लिए। तू निकल रहा था तो चुपचाप निकलता। तू मेरे कमरे में कान लगा के सुन रहा था। मैं कान लगा के नहीं सुन रहा। तो तू सुन क्या रहा था? एक मर्द की आवाज आ रही थी आपके कमरे से। राजा तो राजमहल में है, आपके कमरे में मर्द कौन है? तूने पी तो ना रखी आज? मैंने? ऐसा ही लग रहा है। स्कूल में कोई दारू वारू चलती होगी? आज तू स्कूल नहीं गया, आज तू ठेके पे था, मुझे पता चल गया। कहना क्या चाहती है? बहुत कुछ कहना चाहती हूँ। अपनी बात। सुन। कह दे। ठेके पे भी जाएगा, कोई दिक्कत नहीं। शाम चेयरमैन ठेकेदार भी पहुंचे हैं, कोई दिक्कत वाली बात नहीं। हमारे बीच रोहन पार्षद जी रेवाड़ी बावल से हमारे बीच आए हैं, मनीराम पार्षद जी रेवाड़ी से हमारे बीच में पधारे, पवन पीटीआई गुरु प्रॉपर्टी से हमारे बीच में पधारे, तरुण ठेकेदार रेवाड़ी से, सोनू सरपंच जी कालूवास से, जैकू सरपंच जी, सरपंच पाली, सरपंच चिमनावास, कुलदीप शर्मा, शर्मा प्रॉपर्टी रेवाड़ी, भाई रविंद्र हाथी, सरपंच माजरा और श्याम चेयरमैन रेवाड़ी से हमारे बीच में पहुंचे हैं। आप जोरदार ताली बजा के इनका स्वागत कर दो। आपका यहाँ पर पहुंचने पर बहुत बहुत धन्यवाद। मत कर तू विक्रम चाला। बण्या नौकरी, बण्या नौकरी तेरा घरियाला। पी दारू। क्या? पी दारू। अच्छा। पी दारू कर गया चाला। बणी भाभी, हो बणी भाभी, गंदा नाला। बणी भाभी, गंदा नाला। तेरे बोलां नै सुन के काला, हाँ। तेरे बोलां नै सुन सुन काला, ओ डांग सा लड़्या। ओ पिघला भाभी एक बार बोल, कौन तेरी सेज पे चढ़्या? रे पिघला भाभी एक बार बोल, कौन तेरी सेज पे चढ़्या? ओ लाल दुपट्टा, ओए होए। ओ लाल दुपट्टा उड़ गया रे मेरी हवा के झोंके से। लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से। ओ मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से। भगा के मुझे दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो। भगा के मुझे दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो। आहा, बहुत अच्छे। भाभी। हाँ। एक बात बताऊं? बताइए। मुझे तेरे रूप रंग को देख के पता चल रहा है। क्या? तू घबरा रही है। मैं? तूने कुछ गलत किया है। मैं? हाँ, तू। घबरा रही हूँ और मैं? तेरे रूप को ही देख के पता चल रहा है मुझे। अरे, वो तो गर्मी हो रही है। और मेरी बात सुन। हाँ। मैंने सुना ही नहीं है मर्द की आवाज। तो? मैंने कुछ टूट फूट और खींचा तानी सी भी हो रही है। कमरे में बिल्ली आई थी। कभी कह रही है मेरी दासी थी, कभी कह रही है बिल्ली आई थी। वो भी थी, जब ही तो बुलाई थी मैंने दासी, जब बिल्ली आई थी। अच्छा। डर गई थी मैं। सुन मेरी बात। कहिए। सुन ले। मन्नै देखी खींचा तानी। मत बोले गंदी बाणी। देख, यहाँ पर जो भी हुआ था। अच्छा। पहले एक बात बता, तूने देखा क्या क्या था? रागणी पर खुश होकर के जोनायचा कलां से गोती भाई 500 रुपए का आशीर्वाद देते हैं। जोनायचा कलां वालों का बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। भाभी। हाँ। आप कह रही हो कि तूने देखा क्या था? क्या क्या देखा था? यदि मैं अपनी आंखों से देख लेता तो तेरे से नहीं बोलता, डायरेक्ट भाई से कह के आता। मतलब सुना था? मैंने सुना था, इसलिए मैं तुमसे पूछ रहा हूँ कि बता दे वो कौन था? सुना था? हाँ। इस कान से सुना था, है ना? हाँ। तो इससे निकाल दे। ऐसे नहीं निकल सकता। देख, तू मेरा देवर है, छोटा देवर है। अच्छा। और छोटा देवर तो भाभी की हर बात मानता है। ऐसे बहलाने में नहीं आने का मैं। देख, जो तू बोलेगा ना, अच्छा। वो काम करूंगी मैं। तुझे खिलाऊंगी, पिलाऊंगी, नहलाऊंगी और सबसे मेन बात, तेरा ब्याह करवाऊंगी। ब्याह व्याह मुझे नहीं करना, मेरा तो पहले ही हो चुका है। बड़ी सुथरी बहू मिली है मुझे, ब्याह नहीं करना। इसकी मम्मी मान गई है। मनीराम जी, मनीराम जिला पार्षद रेवाड़ी से हमारे बीच में 1100 रुपए का पुरस्कार देते हैं। पार्षद साहब का बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। सुन भाभी, देख। या तो प्यार से बता दे, नहीं तो जाके भाई से शिकायत कर दूंगा तेरी। देख, इधर आ। हाँ। जो तू बोलेगा, इधर आ, इधर, यहाँ। अरे वहां क्यों ले जा रही है, यहीं पे आ जा। अरे इधर तो आ। कोने में ही ले जाएगी। नू कह रहे हैं। हाँ। भाभी की बात को मान जा, कन्यादान भी तगड़ा करेंगे। मुझे कन्यादान करवाना ही नहीं है। माने ना। राजमहल की रानी है, तुझे शर्म लगनी चाहिए। आज तक हमारे कुल में ऐसा कभी नहीं हुआ जो तू कर रही है। तो तू कहना क्या चाहता है, ये बता मुझे। मुझे बता दे, नहीं तो तेरी शिकायत भाई से कर दूंगा। अरे जा, जो तेरे से होता कर ले। अच्छा। तेरा भाई तो चमचा है मेरा, चमचा। चमचा है भाई? चमचा, चमचा। अच्छा। मैं उसकी चमची, वो मेरा चमचा। अच्छा। हाँ। कहेगी कुछ? कहूंगी। कह अपनी बात। सुन ले। और चमचा चमची पे खुश होकर के अटेली नांगल गोती भाई, जी हाँ, अटेली नांगल गोती भाई 500 रुपए का पुरस्कार देते हैं। एक कलाकार और आइए, उसको भी ताली बजा के स्वागत कर दो। आइए।